कानून वारे वफ़ाक़ी वज़ीर आज़म नज़ीर ताड़ चयो आहे त 27वीं आइनी तरमीम तहत जजनि जे ट्रांसफर ते एग्ज़ीक्यूटिव जे अख़्तियारनि में घटिताई कई वई आहे, जॾहिं त फील्ड मार्शल जो एज़ाज़ ताहयात हूंदो। वफ़ाक़ी काबिना जी मंज़ूरी खां पोइ 27वीं आइनी तरमीम जो बिल कानून वारे वफ़ाक़ी वज़ीर आज़म नज़ीर ताड़ सेनेट में पेश कंदे चयो त गॾियल कमेटीअ में क़ौमी असेंबली ऐं सेनेट जा मेंबर वेहंदा। बिल कमेटी ॾांहुं वेंदो। कमेटी में ॿिनि मेंबरनि खे बि दावत ॾिनी वेंदी जेके कमेटी जा मेंबर न आहिनि। बिल ते वोटिंग अञा न थींदी। मुखालदुर खां बहस जी शुरूआत कंदा। हुन चयो त फील्ड मार्शल जो उहिदो तायात हूंदो। आइनी तहफ़्फ़ुज़ ॾिनो पियो वञे। को फ़र्द वाहिद फील्ड मार्शल जो उहिदो वापसि वठी न सघंदो। वापसि वठण जो अख़्तियार वज़ीर आज़म न पर पार्लियामेंट खे हूंदो। Where the federal government promotes a member of armed forces to the rank of field marshal, marshal of air force and admiral of fleet, such officer shall retain the rank privileges and remain in uniform for life. दुनिया के बहुत सारे मुल्कों में ये राइज है। कमांड वो रिलिंक्विश कर देंगे। अगर वो चीफ ऑफ एयर हैं तो अपना टाइम जब उनका मुकम्मल होगा वो कमांड रिलिंक्विश करेंगे। आर्मी चीफ हैं उस टाइम के मुताबिक करेंगे। लेकिन ये जो उनको टाइटल और रैंक फील्ड मार्शल का अगर किसी को दिया गया तो आइन उसको प्रोटेक्ट कर रहा है। संदसि चवणो त आर्मी चीफ चीफ ऑफ डिफेंस फोर्स हूंदो। चेयरमैन जॉइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी जो उहिदो 27 नवंबर खां ख़त्म हूंदो। कानून वारे वफ़ाक़ी वज़ीर चयो त फील्ड मार्शल हिकु एज़ाज़ ऐं आर्मी चीफ आइनी उहिदो आहे जंहिं जो मुद्दो 5 सालनि जो आहे। हुन चयो त चेयरमैन जॉइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी जो उहिदो 27 नवंबर ते ख़त्म थी वेंदो। सेनेटर आज़म नज़ीर ताड़ चयो त फील्ड मार्शल जी रैंक ऐं टाइटल खे आइनी तहफ़्फ़ुज़ हासिलु हूंदो। आइनी अदालत आइन जी वज़ाहत बाबति केसनि जी ॿुधणी कंदी। बाक़ी केसनि जी ॿुधणी मामूल तहत सुप्रीम कोर्ट में थींदी। हुन चयो त जजनि जी बदिली जा अख़्तियार जुडिशल कमीशन हवाले कया पिया वञनि। हुकूमत आइन ऐं कानून जी अमलदारी लाइ कमु करे रही आहे। सेनेटर आज़म नज़ीर ताड़ चयो त सेनेट में सूबनि जो हिसो 11 मां वधाए 13% करण जी तजवीज़ ॾिनी वई आहे। जंगी हिकमत अमली मुकमल तौर तब्दील थी चुकी आहे। संदसि चवणो त सेनेट चेयरमैन ऐं डिप्टी चेयरमैन जी चूंड में शफ़ाफ़ियत आंदी वेंदी। स्टैंडिंग कमेटीअ में हर पार्टी खां आइनी तरमीम ते राय वरिती वेंदी। वफ़ाक़ी काबिना जे इजलास खां पोइ मीडिया सां ॻाल्हाईंदे आज़म नज़ीर ताड़ चयो त इत्तेहादी पार्टियुनि सां सलाह मशवरा ऐं राय वठी कानून साज़ी थी रही आहे। चार्टर ऑफ डेमोक्रेसीअ में आइनी अदालत क़ाइमु करण ते इतफ़ाक़ राय थियो आहे। जजनि जी मुक़ररनि वारो मामिलो जुडिशियल कमीशन हवाले कयो वेंदो। हुन चयो त पीपी चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी तरफ़ां क़ौमी मालियाती कमीशन जे मामले बाबति पंहिंजी पार्टीअ में इतफ़ाक़ राय न थियण ते क़ौम खे आगाह कयो वियो। हुन खेनि चयो त हू जिन शयुनि ते वोट करण लाइ तयारु आहिनि अवां उहे पार्लियामेंट में आणियो त जीअं ज़रूरी शयूं पार्लियामेंट मां मंज़ूर कयूं। ये सारी चीज़ें पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन और हुकूमती जमात के हलीफ जमात के सरबराह जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहब ने आज से कुछ रोज़ पहले एक ट्वीट के ज़रिए अब कौम को इससे आगाह किया था। जो हमारी उनसे गुफ्तो शनीद होती रही वो सारे मामलात वो अपनी सेंट्रल एग्जीक्यूटिव कमेटी में लेके गए और उन्होंने हमें ये कहा कि अभी जिन चीज़ों पे हमारा इत्तफ़ाक़ राय है और हम वोट करने को तैयार हैं, आप वही जो सब्जेक्ट्स हैं वो लेके आए। हुन चयो त आइनी तरमीम बिल 48 शिकुनि ते बदलाए तरमीमूं 2 भाङे 3 जी अक्सरियत सां मंज़ूर थींदियूं त आइन जो हिसो बणिजंदियूं।